बाटता केतना बाटे मजबूरी कि केहू ना बाटता। देखियो कर परेशानी भीम के छाती फाटता एतना बाटे मजबूरी कि केहू ना बाटता। रामजीत बबुआ बूढ़े जितेंद्र करे गुहारी के हे भगवान दुख दूर करी रंजीता कुमारी के। हे भगवान दुख दूर करी रंजीता कुमारी के। मिक्स बाय महाकाल रिकॉर्डिंग स्टूडियो दुधही कुशीनगर।